आई भैया, हम मंजित प्रेमी सिंह आप सबके श्रोता भाई और बहनों के गोड़ छू के गोड़ लगतानी। आप सबके बीच हम गाना भेजतानी। अगर अच्छा लगी तो जरूर सुनब और हमरा आगे बढ़ावे के कोशिश करब। अरे भरपूर प्रयास ए मंजित बबुआ, अरे सुनावा सुनावा हो, अब कुछो गावा अब कुछो बजावा ये राजकुमार बबुआ। आला भिड़ा के डॉक्टरवा, आला भिड़ा के डॉक्टरवा हमरा भाला कोइले बा। आला लगा के डॉक्टरवा हमरा भाला कोइले बा। हमरा लोभ के डोज खिया के उ घोटाला कोइले बा। हमरा लोभ के डोज खिया के उ घोटाला कोइले बा। आला लगा के डॉक्टरवा, आला लगा के डॉक्टरवा हमरा भाला कोइले बा। हमरा लोभ के डोज खिया के उ घोटाला कोइले बा। हमरा लोभ के डोज खिया के उ घोटाला कोइले बा। दूसरा के मन बा ले वही के मन बा, जोर में कनेक्शन लव के इंजेक्शन हमसे लगाला ई गोरी। तोहरा ढोढ़ी में डोर एगो डाल देगा, तोहरा ढोढ़ी में डोर एगो डाल देगा। लव के डोज खिया के उ घोटाला कोइले बा। लव के डोज खिया के उ घोटाला कोइले बा। का हो मंजित प्रेमी, अरे बतावे औरी का हो खेला हो? अंदर ले जाके करिए कि सारा कहेले कपड़ा उतार हो। कहेले कपड़ा उतारा हो, कहेले कपड़ा उतारा हो। देहिया में कौनो बीमारी होखी तो चेकअप हो जाई सारा हो। चेकअप हो जाई सारा हो, चेकअप हो जाई सारा हो। ए अंदर ले जाके करे एक सारा कहेले कपड़ा उतार हो। देहिया में कौनो बीमारी होखी तो चेकअप हो जाई सारा हो। कहलो करना कोइली, कहलो करना कोइली सगरो हाला कोइले बा। हमरा लोभ के डोज खिया के उ घोटाला कोइले बा। हमरा लोभ के डोज खिया के उ घोटाला कोइले बा। ए मंजित बबुआ, आहा अरे और कुछ बतावा हो। ए हो कोहेले अंदर के बाटे बीमारी ठीक से करावा उपचार हो। करावा उपचार हो, करावा उपचार हो। टाइम निकाली के हमरा से मिला ना तो हो जइबू बेकार हो। ना तो हो जाइबू बेकार हो, ना तो हो जाइबू बेकार हो। कहेले अंदर के बाटे बीमारी ठीक से करावा उपचार हो। टाइम निकाली के हमरा से मिला ना तो हो जइबू बेकार हो। यही खातिर मंजितवा, यही खातिर मंजितवा बोल बाला कोइले बा। हमरा लोभ के डोज खिया के उ घोटाला कोइले बा। हमरा लोभ के डोज खिया के उ घोटाला कोइले बा।